ताली बजा के। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे। आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे। अउ मंच के ओ पार बाहिर में अंधियार में खड़े हे, ते मन मच्छर कुदात हे। अतका सुघर बैठे के व्यवस्था करे हे पावन धरा धाम। कौन से गांव? जोर से बोलो ना, कौन से गांव? राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे गदा, इही सेती ए गांव के नाम रखिस सियान मन। राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे, इही सेती ए गांव के नाम पड़िस। लइका मन बीड़ी पिए, चेत ल दे ओकर ददा। लइका मन बीड़ी पिए, चेत ल दे ओकर ददा, इही सेती ए गांव के नाम पड़िस फरहदा। और भगवान के कृपा रहे सदा सदा, इही सेती रामायण के आयोजन करात हे पावन गांव। हो, समाज ले बाहिर हो मन। बढ़िया, आधा मन ताली बजात हे, आधा मन पीठ ल ठठात हे, आधा मन मच्छर कुदात हे। अतका सुघर बैठे के व्यवस्था करे हे, अउ मन समाज ले बाहिर हे। अउ सियान मन कहिथे, सियान मन कहिथे, जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, न वो घर के रहय, न वो, मैं नहीं कहत हूँ। सियान मन कहिथे, जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, न वो घर के रहय, न वो घाट के रहय। ए सेती दाई हो, हर व्यक्ति ला समाज के साथ जुड़ के रहना चाही। समाज हमला संबल देथे, समाज हमला ताकत देथे, समाज हमला हिम्मत देथे। मन के बात ला बताए लागथे, अउ कभू न कभू फरहदा में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजाए जोजियाल लागथे।